पार्थाय प्रतिबोधिताम् भगवता नारायणेन स्वयम् व्यासेन ग्रथिताम् पुराणमुनिना मध्ये महाभारतम् अद्वैतामृतवर्षिणीम् भगवतीम् अष्टादशाध्यायिनी अम्बत्वामनुसन्दधामि भगवद्गीते भवद्वेषिणीं नमोऽस्तु ते व्यासविशालबुद्धे फुल्लारविन्दायतपत्रनेत्रा येन त्वया भारततैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमयप्रदीपः मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिम् యత్కృపాతమహం వందే పరమానందమాధవం జై శ్రీరామ్ అండి ఇప్పుడు మనం భగవద్గీత రెండవ అధ్యాయం సాంఖ్యయోగంలోని ఇరవై రెండవ శ్లోకాన్ని నేర్చుకుందాం ఇప్పుడు ఈ శ్లోకాన్ని చిన్న చిన్న పదాలుగా చేసి నేను రెండుసార్లు చెప్తానండి మొదటిసారి మీరు విని రెండవసారి నాతో పాటు చెప్పండి वासांसि जीर्णानि जीर्णानि यथा यथा विहाय विहाय नवानि नवानि गृह्णाति गृह्णाति नरोपराणि नरोपराणि तथा तथा शरीराणि शरीराणि विहाय विहाय जीर्णानि जीर्णानि अन्यानि अन्यानि संयाति संयाति नवानि नवानि देही देही इक अपराणि अनस्मि नरोपराणि मळि वासांसि वासांसि जीर्णानि जीर्णानि यथा यथा विहाय विहाय नवानि नवानि गृह्णाति गृह्णाति नरोपराणि नरोपराणि तथा तथा शरीराणि शरीराणि विहाय विहाय जीर्णानि जीर्णानि अन्यानि अन्यानि सम्याति, संयाति नवानि नवानि देही, ఇప్పుడు ఈ శ్లోకాన్ని ఒక్కొక్క లైను నేను రెండుసార్లు చెప్తానండి ఇది కూడా మొదటిసారి మీరు విని రెండవసారి నాతో పాటు చెప్పండి గృహ్ణాతి నరోపరాణి नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देहि अन्यानि संयाति नवानि देहि मल्ली वासांसि जीर्णानि यथा विहाय वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि पराणि नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि तथा शरीराणि विहाय जीर्णानि అన్యాని సంయాేహీ అవాని దేహి ఇప్పుడు ఈ శ్లోకాన్ని నేను ఇరవై ఒక్కసారి చెప్తానండి మీరు కూడా నాతో పాటు చెప్పండి వాసాంసి జీర్ణాన్ని యథా విహాయ నరోపరాణి तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि सं्याति नवानि देही वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि सं्याति नवानि देहि <Sess> जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरो पराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देही जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि सं्याति नवानि देही वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देहि वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देही वासंंसिजीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि सम्याति नवानि देहि वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि सम्याति नवानि देहि वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देही वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि सं्याति नवानि देही वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि सं्याति नवानि देहि वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देही वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि सम्याति नवानि देही वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि सम्याति नवानि देही सांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देही वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि सं्याति नवानि देहि वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि सं्याति नवानि देहि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि सम्याति नवानि देही जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि सं्याति नवानि देही वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि सं्याति नवानि देही। జీర్ణా విణి శరీరాణిర్ణాతి నవాని దేహీ ఇప్పటి వరకు మనం భగవద్గీత రెండవ అధ్యాయం సాంఖ్యయోగంలోని ఇరవై రెండవ శ్లోకాన్ని నేర్చుకున్నాం తిరిగి ఇరవై మూడవ శ్లోకంతో మళ్ళీ కలుద్దాం ఈ భగవద్గీత తెలుగు ఛానల్ని ఇప్పటి వరకు సబ్స్క్రైబ్ చేసుకొని వారు సబ్స్క్రైబ్ చేసుకోండి ఈ వీడియో మీకు నచ్చితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి కామెంట్ చేయండి జై శ్రీరామ్